नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी 2 गो ब्रेड से पूरा परिवार खातिर बहुत मज़ेदार और टेस्टी रेसिपी, जौन आज से पहले ना ही कबो आप लोग बनैले होखब जा और ना ही कबो खइले होखब जा। बहुत मज़ेदार और टेस्टी रेसिपी बा फ्रेंड्स। तो चलिए जा आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा कि मिठाई के हम के तरीका से बनैले बानी। तो सबसे पहले एइजा हमनी के 4 गो ब्रेड के स्लाइस लिहल जाई। तो आप लोग अपना हिसाब से ब्रेड के स्लाइस ले लेब जा, जितना आप लोग के मिठाई बनावे के बा ओकरा हिसाब से। तो एइजा हम बस 4 गो ब्रेड के स्लाइस लेले बानी। सबसे पहले एकर साइड वाला भाग जौन बा के काट के अलग कर लिहल जाई। तो एही तरीका से सारा ब्रेड के हमनी के एकर साइड वाला जौन भाग बना के काट के अलग कर दिहल जाई। तो एइजा देख सकेनी जा सबके हम काट के अलग से निकाल लेले बानी। अब का कइल जी कि मिक्सी जार लिहल जी और मिक्सी जार में का कइल जी कि ब्रेड के छोटा-छोटा टुकड़ा करके एमे डाल दिहल जी। अब एक बार एकरा के चला लिहल जाई। एही तरीका से हमनी के सारा ब्रेड के चला के रख लिहल जी। अब एगो बर्तन में निकाल लिहल जी। अब सारा ब्रेड के एगो बर्तन में निकाल के ओकरा बाद का कइल जी कि अब हमनी के लिहल जी थोड़ा सा दूध और दूध डाल के का कइल जी कि हमनी के एकरा के गूँथ लिहल जी। थोड़ा सा मैं मलाई भी डाल देले बानी। तो आप लोग एइजा अपना हिसाब से दूध ले लेब जा और थोड़ा-थोड़ा दूध डाल के का कइल जी कि बढ़िया से के आटा तरह हमनी के गूँथ लिहल जी। मतलब कि जे तरह आटा मढ़ल जाला ओही तरीका से हल्का हाथ से बढ़िया से एकरा के मिला लेबे के बाद। एइजा देख सकेनी जा फ्रेंड्स हम सारा दूध के बढ़िया से मिला लेले बानी और आटा जैसा एकरा के हम गूँथ लेले बानी। थोड़ा सा और ही हमनी के दूधे पे छिड़क दिहल जी और बढ़िया से का कइल जी कि एकरा के हमनी के गूँथ के रख लिहल जी। अब चलल जा गैस की तरफ। त एइजा हम लेले बानी एगो पैन। अब एमे हमनी के डाल दिहल जी चीनी। अब एइजा डाल दिहल जी 1 कप पानी। अब का कइल जी कि बढ़िया से एकरा के खौले दिहल जी और दूध तार के जा हमनी के चाशनी बना के तैयार कर लिहल जाई। तो एइजा देख सकेनी जा फ्रेंड्स जौन चीनी बाटे बढ़िया से घुले लागल बा। अब थोड़ा सा और ही हम पानी डाल देतानी। अपना हिसाब से चाशनी आप लोग बना लेब जा, जितना मतलब मिठाई बनाएब जा ओकरा हिसाब से। तो एइजा देख सकेनी जा फ्रेंड्स चिपचिपा सा हमनी के चाशनी तैयार हो गइल बा। 2 मिनट और एकरा के एही तरीका से पका दिहल जा ताकि ये हल्का सा गाढ़ा हो जाए। अभी बढ़िया से हमनी के चाशनी पूरा तरीके से बन के रेडी हो चुकल बा। अब का कइल जी कि जे हमनी के गैस के बंद कर दिहल जी। अब हमनी के जौन आटा के रखले रहनी है लगा के मतलब कि ब्रेड के ओकरा के का कइल जी कि बढ़िया से एकरा के हमनी के गोल-गोले तरीका से दबा दिहल जी। 10 मिनट हो गइल बा और हमनी के जौन ब्रेड बा बढ़िया से सेट हो गइल बाटे। अब दोनों हाथ के बीच में तरीका से रख के दोनों हाथ से यहाँ दबा देवे के बा। ये देखी जा के तरह हम दबाव तनी तरीके से दबा देव जा। ऐसे का होई कि बढ़िया से हमनी के मिठाई शेप में बन जाई। तो जौना तरीका से आप लोग ये मिठाई के शेप रखल चाहतनी जा ओकरा हिसाब से रख लेब जा। अपना पसंद के हिसाब से भी बना सकेनी जा। लेकिन ई वाला जौन तरीका बा देखे में बहुत सुंदर लागी और एकदम से कलर भी बढ़िया आई और हमनी के जौन मिठाई के डिज़ाइन बा उ भी बहुत अच्छा लगी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स हल्का गुनगुना तेल में हमनी के तले के बाटे। ज़्यादा तेज़ आँच नइखे करे के, ना त का होई कि पूरा मिठाई जल जाई और फिर एकर टेस्ट खराब हो जाई। ते वजह से धीमा आँच पे बढ़िया से के पका लेब जा ताकि जौन ब्रेड होखे अंदर तक पक जाओ और कच्चा ना रहे। तो देख सकेनी जा फ्रेंड्स बढ़िया से एकर कलर आ चुकल बा। हल्का-फुल्का एके हिला-डुला दिहल जी चारों तरफ से ताकि पूरा तरीका से बढ़िया से पक जाए। तो चलिए जा हम आप लोग के अलट-पलट के दिखावत तनी देखी। एही तरीका से भी हमनी के कम से कम एके 10 मिनट लाग जाई के पकाए में और आँच के एकदम धीमा कर दिहल जी। ज़्यादा तेज़ आँच मत करब जा। फिर से बोलत तनी ना तो ऊपर से पक जाई और अंदर से फिर कच्चा रह जाई। अलट-पलट दिहल जा बीच-बीच में सारा मिठाई के एही तरीके से। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स सारा मिठाई के हम अलट-पलट देले बानी और चारों तरफ से ही बढ़िया से पक गइल बा। एकर कलर देख सकेनी जा आप लोग कितना बढ़िया कलर आइल बाटे। बहुत सुंदर कलर आइल बा। चली जा पास से आप लोग के हम दिखा देतनी। एही तरीका के हमनी के कलर चाही। ऐसे ना ही ज़्यादा हमनी के डार्क करे के बा और ना ही ज़्यादा इसे कच्चा रखे के बाटे। तो देख सकेनी जा कितना सुंदर कलर आइल बाटे। तब का कइल जी कि हमनी के सारा मिठाई के एगो बर्तन में निकाल के रख लिहल जी और ठंडा होखे दिहल जी। जब हल्का ठंडा हो जाई तो गुनगुना चाशनी में हमनी के का कइल जी कि सारा मिठाई के डाल दिहल जी। तो चाशनी थोड़ा सा हमनी के गुनगुना बाटे। तो हमनी के 2 जन बानी जे वजह से इतना मिठाई बनैले बानी। अगर आप लोग के परिवार ज़्यादा होखे तो 1 से ज़्यादा भी मिठाई आप लोग बना के स्टोर कर सकेनी जा। ई खराब भी ना होई, कम से कम 1 हफ्ता तक रह जाई। तो देखी जा कितना बढ़िया हमनी के जा मिठाई बन के तैयार हो चुकल बा। चली जा के कोनो बर्तन में निकाल के सजा लिहल जा। तो अपना हिसाब से आप लोग मिठाई के डेकोरेट कर सकेनी जा। हम एकरा ऊपर से चाशनी डाल देतनी। तो ई देखी जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमनी के जा चाशनी में डुबो के मिठाई के तैयार कर लेल बानी जा ब्रेड के। बहुत ही बढ़िया बाटे। तेके बादाम से भी सजा सकेनी जा, चाहे जाते पे चांदी के वर्क भी लगा सकेनी जा, चाहे तो काजू पिस्ता बादाम के भी छोटा-छोटा टुकड़ा में काट के भी सजा सकेनी जा। तेजा हम
बादाम से सजा देले बानी। आप लोग देख सकेनी जा कितना सुंदर हमनी के मिठाई बन के तैयार हो चुकल बा। तो अगर आज की हमारी रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो प्लीज़ सब्सक्राइब करके ही जाइब जा और अपना दोस्तों में भी ये वीडियो के शेयर करब जा। तो देखी जा कितना बढ़िया हमनी के रसीला ई मिठाई ब्रेड के बन के तैयार हो चुकल बा। ये देखी जा कितना टेस्टी बाटे और देखे में कितना सुंदर लागत बाटे। बहुत ही बढ़िया बा, बाजार से भी बढ़िया हमनी के ई मिठाई घर पे बना के तैयार कर लेल बन जाता। चलिए जा काट के हम दिखाओ तनी आप लोग के। ये देखी कितना बढ़िया हमनी के मिठाई एकदम से रसगुल्ला जैसा बन के तैयार हो चुकल बा। एके खा के केहू बता ही ना सकेला कि हमनी के बस ब्रेड चीनी से बना के तैयार कर ले बन जा। बहुत ही रसीला और बहुत ही टेस्टी मिठाई बा। हमरा कहला पे एक बार जरूर ट्राई करब जा और आपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूली जा। तब तो हमारा मुँह में पानी आवे लगल बा। अब जाते नहीं, हमें के जल्दी सिखाए। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी काल।